है क्या? मोबाइल दे ना। लाइव आ गए हे। आई। कुछ बोल। तैं बोला, मैं तो डाल दिखाता हूँ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के हमर लाइव वीडियो में। तो कुछ क्वेश्चन होही तो पूछ सकथो संगवारी हो, और जल्दी जल्दी जुड़ो आप मन ह, और तब तक चितेखा सन गोठियाओ, है ना। मैं देखत हों संगवारी हो, आप मन ह जल्दी से जल्दी लाइव आओ, और कोई भी क्वेश्चन करहू ओखर जवाब देबो हमन ह। जय जोहार संगवारी हो, आप सब्बो झन ला स्वागत हे आप सबके हमर आज के लाइव वीडियो में। अउ लाइन गोल हो गए संगवारी हो, गर्मी लगत हे, छत में हन। अउ कुछ भी क्वेश्चन होही तो आप मन पूछो संगवारी हो। आज के सवाल जवाब शुरू करथन हमन ह। पकड़े रहूं? नहीं यार, मोर हाथ पिरात हे। आज मोर साथ लाइव में मोर साथ चित्रेखा भी है संगवारी हो, तो कमेंट करो। ले पकड़ ना मोबाइल ला। हाँ, मैं मोबाइल नहीं पकड़ा दाई। पकड़ ना, पकड़ ना। एकदम गरमा सही में। तो कमेंट मोला दिखत नहीं है, कौन मेर दिखी। कुछ पूछो ना संगवारी हो, तभे तो हमन जवाब देबो कुछ कहीं। बहुत दिन हो गए ब्लॉग नहीं बनाहन हमन हा, सॉरी है ओखर बर। कही चित्तू? हाँ। चित्तू आप मन ला कुछ कहीं बोलही संगवारी हो, बोले नहीं कुछ भी। चल, चल, जोहार उजर बोल संगवारी। जय जोहार संगवारी हो। नहीं बोल सकत जी। कॉन्फिडेंस नहीं है। कसम। सब का करत हो संगवारी हो, कमेंट करके बताओ। लाइन तो गोल हो गए हे, रेडियो कामा बजत पता नहीं अभी। हेलो, हेलो सोनम ठाकुर, कैसे हो भाई आप मन? मोबाइल पकड़ ना चित्तू, रखे रहो। कुछ बोलो ना संगवारी हो आप मन भी, तभी तो हमन जवाब देबो। सब बढ़िया है? बने बने जी जी। कहाँ से हो आप सोनम ठाकुर? कनेक्ट। हाँ, कनेक्ट है। कहाँ से हो सिस्टर? दानी ककड़ी। ठीक है जी, आप मन हमर लाइव में आ हो, ओखर लिए आप ला धन्यवाद। धन्यवाद, thank you. और सब बढ़िया है? हमन बढ़िया है। बाप रे, माँ कसम, कहीं गर्मी आत हे। गर्मी बहुत ज्यादा है, लाइट है गोल हो गए है, लाइन गोल हो गए है। और कोई सवाल पूछो संगवारी हो, जेला हमन बता सकन। आपो मन कुछ पूछू त बताबो हमू मन का। हाँ। टिकुल बुलाथे त मोबाइल ला धर दिस। जल्दी जल्दी आओ ना संगवारी हो, कतनी झना होगा। हमर गांव का हो जी? सत्यनारायण पूजा। त संगवारी हो, हमर गांव में होवत हे सत्यनारायण नारायण भगवान के पूजा। कथा पूजा होवत हे। साहू पारा का? नहीं पता। साहू पारा, वो हमन छत में बैठे हैं संगवारी हो। ये दे देख सकथो, ये हमर छत, छत के नजारा, छत के नजारा। धूप तो खतरनाक हो संगवारी हो। परसों गिरिस का पानी ना जी? परसों गिरिस पानी त हल्का फुल्का ठंडा रहिस हे, फिर जस के तस हो गए मौसम ह। अब्बड़ रिक्वेस्ट करे हो त लाइव जुड़े हे संगवारी हो चित्तू आज मोर साथ। काहे ना बहुत दिन हो गए, ब्लॉग भी नहीं आथे मोर। सोचत हौं, मतलब स्टूडियो से जो एडिटिंग करके मिले ना संगवारी हो, वीडियो मन हा, वही पूरा पूरा पोस्ट करहूँ, ऐसे करके लॉन्ग में है एक एक घंटा के, तो सब ला। तो कमेंट करो संगवारी हो, आप मन कुछ पूछो सवाल, ताकि हमन जवाब दे सकन। देखो चित्तू ला। चित्तू। लाइव में तो कोई नहीं आथे। लेकिन तो कुछ बोलना चित्तू। का बोला? कोई तो सवाल पूछो संगवारी हो, कोनो नहीं होगा। बहुत जल्द ब्लॉग भी आने वाला है संगवारी हो। अभी का है ना, समय के अभाव के कारण ब्लॉग नहीं बनात रहे मैं, हाँ। अरे चित्तू ह तो ब्लॉग बनाए नहीं, मैं ही बनाथों त बनाथों। एकरो थोड़ा सा अभी का है, तबीयत थोड़ा सा ठीक नहीं है। चलत काम संगवारी हो, बस अइसने पेंटिंग वेंटिंग के दुकानदारी काम चलत मोरो, है ना। डीजे सोनू, हेलो भाई, हेलो। पकड़ मोबाइल चित्तू। हेलो, बोलो कुछ कहीं। कैसे जी मोटू? हाँ संगवारी हो, कुछ कहीं सवाल पूछो भाई, हमन जवाब देबो। कुछ कुछ भाई मन कहात रहिसे लव स्टोरी के ब्लॉग बनाइस हे के, तो वो भी बहुत जल्द बनाने वाला है संगवारी हो। मैं एमपी से हूँ। हाँ भाई, धन्यवाद भाई, आप हमार लाइव में जुड़े हो ओकर लिए। शादी वीडियो डालो ना। शादी वीडियो तो डल चुके भाई, लेकिन मैं ह अउ सोचत हूँ कि पूरा पूरा वीडियो डालूँ, कट कट के डाले रहे हूँ वीडियो ला, तो पूरा लॉन्ग वीडियो एक साथ डालूँ ऐसे करके। शादी के चार पाँच ठो हे, तो सब ला डालूँ एक एक करके सोचे हूँ, बहुत जल्द डालूँ संगवारी हो। आप मन ह वेट करहू। अउ बस अइसने मया दुलार देत हो, वैसे मया दुलार देवत रहू संगवारी हो आप मन ह। तो आप मन जल्दी जल्दी कमेंट करो भाई, कौन कौन जुड़त हो ते, अउ जल्दी हमन रिप्लाई देथन, जवाब देथन आप मन ला। हाँ भाई, बहुत जल्द आही हमर शादी के वीडियो। शादी के वीडियो डल चुके हे अउ अउ डल चुके हे हमर, का बोलथे जी? हमर, स्टोरी बोलथे। हमर चैनल में जाके देख सकथो संगवारी हो हमर शादी के वीडियो। अरे डोला मत ना। बहुत जो संगवारी मन बोलत रहिस हे कि लव स्टोरी वाले ब्लॉग बनाइस हे हमार मन के, किस टाइप से शादी होइस हे, ऐसे तो सब आने वाला है बहुत जल्द। तो काहे ना लेत दे में लाइव बुला हूँ संगवारी, का बोलत? हाँ भाई, अरेंज मैरिज ही है शादी हमर मन के। कही चित्तू बता, का सच हे? हो, अरेंज मैरिज हरे भाई हमर शादी, लव मैरिज नो है। लव मैरिज चलत रहिस संगवारी हो, लेकिन अरेंज में करे ल पड़ गई। ये झूठ बोला संगवारी हो, अरेंज मैरिज हरे संगवारी हो। मैं भी तो अभी ये दे गंडई से आया हूँ संगवारी हो, पूरा लाइट गोल है हमर यहाँ के, तो ओती बर के लाइट है भाई। का खेत जाबे हो? एकदम घाम हे। एतिया। हाँ भाई, यादव हरन हमन, हाँ, यादव। मेरा ना रे। आ तो मोबाइल धर पे आता तो। लेके मोबाइल अभी। एकदम घाम हे। अच्छा धर पास में आ। बस, ओतके में रखे रहे। अरे, ऐसे रखे। मोबाइल ला धरा दो संगवारी हो, काबर स्टैंड नहीं है ना। गरीब आदमी। अभी नहीं ले हमें, हाँ। तो चलो, चित्तू कुछ कहीं बोलहूँ बोलत हे, मही मही बोलत हे के? नहीं, मैं कुछ नहीं बोला, मोला बोले नहीं आए ज्यादा। हाँ, अपन कुछ क्वेश्चन करू तेखर जवाब दे सकत हन, लेकिन अपन से कुछ नहीं बोल सकन। कुछ सवाल पूछो संगवारी हो, हमन जवाब देबो। अउ ब्लॉग तो अभी का हे, बहुत दिन से स्टॉप रहिस हे। गाना गाए बर नहीं आ संगवारी, गाना गाए बर नहीं आ संगवारी हो, आवाज भी वैसे ठीक नहीं है, है ना? गाना गाए ला तो बिल्कुल भी नहीं आए। मोटू ला आए थोड़ा बहुत। चित्ररेखा गाही गाना। अमलेश नागेश वाला। यही वाले, जाना जाना है ना, तोर दिल के तीर तीर। चित्तू जाही, मोला नहीं आए। सॉरी भाई, गाना गाए नहीं आए मोला। आ जाथे संगवारी हो, लबारी मारत हे भाई। चल गा, गा, गा। नहीं, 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 फोर्सिंग करोगे तो मैं वीडियो छोड़ दूँ। चल गा, गा, गा। नहीं, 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 फोर्सिंग करोगे तो मैं वीडियो छोड़ दूँगी। हट जा, हमला का के संगवारी हो। तोर बिना थोड़ी अटक जी हमार ब्लॉग वीडियो हे, हम तो बना मोर बिना अटके ब्लॉग हा। तेकरे से ते बनाए नहीं, मैं नहीं बनाऊँ, तबीयत खराब हे कि थोड़ा। एकर तबीयत थोड़ा से कमजोर हे संगवारी हो, ठीक नहीं हे, तो वो वजह से घलो ब्लॉग अभी रुके हुए हे। कुछ पूछो संगवारी हो, बताबो हमन ह आप मन ला। इतना गर्मी। शायद तक हमार ये पहला लाइव हरे संगवारी हो, जेम हम दोनों कोई आवत हन, अउ एक दो बार तो मैं हा आ चुके हूँ। ये अकेला अकेला आत संगवारी हो, मैं आहूँ कि थोड़ा नहीं लात रिस मोला लाइव वीडियो में। अब ये है ना, नखरा मारथे बहुत ज्यादा वीडियो में। नखरा नहीं मारा मैं। ले दे माहे के हा था। अपन मन से आत हूँ मैं। अब बहुत सारा टॉपिक हे संगवारी हो, सोच डरे हम, ओमा ब्लॉग बनाना हे। विलेज टूर मिलही आप मन ला, होम टूर मिल जाही, और हमार मन के लव स्टोरी वाले ब्लॉग आही। ऐसे नहीं है लव स्टोरी ज्यादा। अभी पूरा सीक्रेट, अभी बताना ठीक नहीं है, है ना? ऐसे का? हाँ। संगवारी हो, आप मन कुछ पूछो ना भाई, का हे, अकेला अकेला का बोलहूँ, अबे भी साथ नहीं दे मोला। हाँ, साथ तो देत हो, कैसे संगवारी हो? तो आप मन साथ नहीं देत हो भाई, तो मैं हा बोलहूँ का? कुछ पूछो ना। मोटू एक नंबर। अब भाई गाना गाए बर बोलत हे, गाना गाए बर तो नहीं आए। चित्तू गाही, अलवा जलवा, चल। नहीं, अलवा जलवा भी नहीं आए मोला। अब मोबाइल ला टिकू पकड़े संगवारी हो। टिकू लाइव आवे का? नहीं। नहीं आवे का हाथ में। ओकर हाथ कैसे जल्दी मोबाइल? लेना, कैसे मोरे भर आथे यार, तो। बोलते हैं। कुछ पूछो ना संगवारी हो, कुछ पूछो ना गा। अकेला अकेला का बोलबे, असकट लगथे। इसे रखो ना यार। हाँ, उसने रख। नीचे कर थोड़ा, बस। कुछ क्वेश्चन करो। क्वेश्चन का करत हे मोर संगवारी मन ह? कुछु दिखत नहीं है। एक झन जुड़े हे। चलो संगवारी हो, कुछु नहीं पूछत हो आपो मन ह, वो फिर से बहुत जल्द ब्लॉग अपन कंटिन्यू रहूं मैं ह। चित्तू भी आही ओमा, इसे कहीं मोबाइल ला। अरे लड़की, बहुत जल्द अच्छा अच्छा ब्लॉग आने वाला है संगवारी हो। अब आपो मन ह काहे नहीं जुड़े हो और सवाल भी नहीं करत हो, तो लाइव ला एंड करना पड़ही हमन ला। हाँ संगवारी हो, बहुत जल्द ब्लॉग बनाए के कोशिश करबो संगवारी हो। बहुत दिन हो गया, अभी नहीं बना पाए हैं। कैसे जी? चला टिकू से मिलवा संगवारी हो आप मन ला। ए हा, ए पार बैठ, ए पार बैठ। कोन हरे जी टिकू हा? मोर भतीजिन हरे हा, बेचारी लजावत संगवारी हो। नहीं यहाँ वीडियो में कहा। चल जय जोहार बोल टिकू। बोल ना जय जोहार बोल, चल, चल, शर्मा संगवारी हो बिल्कुल मोरे तरह। तो पूछो संगवारी हो कुछ कहीं, 2 मिनट अउ ओखर बाद मैं ह एंड करहूँ लाइव ला अपन, है ना? अरे लइका मन तो नहीं है, लइका चे। ते सियान हस। मैं ह थोड़ा सियान हो गया हूँ, देख सकथो मैं छोड़ा। अभी का है ना, काम के वजह से चुंदी मुड़ी सब अइसने है संगवारी हो। हाँ, का करूँ बेचारे। कोई अइहा नहीं करे अभी। खंती कोड़े जात। कटवाए। खंती चलत हमर डहान। खंती कोड़े ल जाथन गा। हाँ गा। रोजगार गारंटी वाले में। वही बूता चलत हे। वही सब। अब बर बिहाव सिरा गे। हैं? हो गया तो बंद कर। वाह। दू झन संगवारी अभी जुड़े छे, ओतका काफी है। तो कुछ बोलत तो नहीं है। कुछ तो बोलही ना, अपना संगवारी है। चलो संगवारी हो, तो अपन अपन लाइव वीडियो ला यहीं पास एंड करबो। बहुत जल्द अच्छा अच्छा ब्लॉग आही संगवारी हो, मया बनाए रहू, अपन दुलार बनाए रहू, बस अइसने सपोर्ट करते रहू। ठीक है। अउ लाइव में आहूँ कहिके तो आ गए, लेकिन ये तो नहीं है, कुछ सपोर्ट नहीं करत है मोर ब्लॉग बनाए में संगवारी हो। अउ मुंह फूल गए, देख सकथो, रिसा गए है। तब मैं ज्यादा ककरो तो बात नहीं करूँ संगवारी हो, अचानक से मोर ब्लॉग बना के थे, मैं कैसे बोलूँ? समझ नहीं आया मोला का बात कराऊँ। ओकरे जैसे। संग, एमे ले लाइव टुगेदर नहीं जुड़े का ना? शेयर हो सकथे ना? ये का चीज? अच्छा। फिल्टर हे तगड़ा तगड़ा। चित्तू, तगड़ा तगड़ा फिल्टर हे। ले ना। देखना, हाँ दे। हाथ गोरी हो गेस। वो तो। ना? एक चीज हे। जाना जाना हे ना तोर दिल के तीर तीर, मोला जाना हे ना। ये सुना तो रहे हम गाना। बहुत सुंदर सुंदर गाना है संगवारी हो अमलेश भाई के मूवी में, एकदम मस्त लगथे गाना। हुआ सुनथन एकदम कई घाव ले। लेकिन गायल नहीं आवे। लेकिन गायल नहीं आएगा, जाना जाना हे ना तोर दिल के तीर तीर, मोला जाना हे ना। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, के ठउर। बोलो बोलो संगवारी हो, कुछ तो कमेंट करो, कुछ तो करो। भात खा। कहाँ से हो भाई आप सब मन हा? जल्दी जल्दी कमेंट में बताओ ना। हमन हवन गंडई से, जिला खैरागढ़ छुईखदान गंडई। आप मन पूछथो ना कमेंट में, कहाँ से हो आप मन, कहाँ से हो करके। और ये गंडई के पास में मझगांव गाँव है, वहाँ से है हम। अउ ये दे चित्तू देख सकथो, अपन भतीजिन के जुआ देखत संगवारी हो। अब्बड़ जुआ हो गई है घर में। अब्बड़ जुआ हो गए हे। एक मही हो जेन मोर में जुआ नहीं है, भले चुंदी बड़े बड़े बाढ़ गए, अभी नाव नहीं मिलत तो कटवात नहीं है। संगवारी हो, अगर आप मन के मन में कोई सवाल होई तो पूछो, हमन जवाब देबो। जाना जाना हे ना तोर दिल के तीर तीर, मोला जाना हे ना। मैं गा सकथों संगवारी हो, लेकिन आवाज अच्छा नहीं आएगी कि नहीं, गाओ नहीं। ये सिंगर संगवारी हो, एक ठो गाना बनाए हे, देखबे कर चैनल में जाके। हाँ, एक ठो गाना है संगवारी गाना हो, बनाए संगवारी हो, अद्दा जी छी। मोर एक ठो गाना है एकदम मस्त वाले छत्तीसगढ़ी गाना। अच्छा नहीं है संगवारी हो, ऐसे मजेदार गाना है। और वो गाना है संगवारी हो सुखी बर्वे यूट्यूब चैनल में। और गाना के नाम आप मन ला का हे, गाना मिल जी संगवारी हो, आसाराम यादव सीजी सॉन्ग करके अगर आप मन हा सर्च मारू ना, त मोर गाना आ जाही। तो बिल्कुल जाके देखो एक बार संगवारी हो मोर गाना ला, अउ कैसे लगही बिल्कुल अपन राय बताओ कमेंट बॉक्स में, है ना। अब ये देखो जुआरी मन जुआ देखत हे चित्तू हा टीकू के, अउ टीकू एकर भतीजी ने संगवारी हो। अभी आए गर्मी छुट्टी मनाए बर। हाँ। हमर घर। हाँ, अउ? अब जाहूँ जाहूँ कहा संगवारी हो, असकट मत, हमर घर लइका नहीं है नानचुन खेले बर। तो मैं रोके हूँ ना, मत जाहूँ। ऐसे का? और देख सकते हो संगवारी हो, छत के व्यू, इतना धूप है, इतना धूप है, पूछ मत। अभी गंडई से आए हूँ, बताओ आप मन ला, खतरनाक धूप है का। अबे दे हमर घर छत के, यही मेर बैठ के वीडियो बनात हन हमन संगवारी हो। ए ह जुआ देखा चित्तू ह अपन भतीजिन के। अब मैं आप मन के कमेंट के जवाब दूँ किथों, तो आप मन तो कमेंटे नहीं करत हो कुछ भी। कुछ कमेंट तो करो संगवारी हो। अरे देख, बिचारी के तबीयत खराब है, कैसे दिखत है। इधर देखो, इधर देख। हालत खराब। अभी थोड़ा तबीयत खराब है संगवारी हो। अब ये दे हमर ऊपर छत के घर देख सकथो संगवारी हो। एक कमरा ए मेर हेवय, गरीब आदमी तान हमन ह। अउ ये दे सिलाई मशीन हरे, ये दे ह, ये दे ह। अउ ये हो गे छत हमर मन के, अउ सत्यनारायण कथा पूजा ओती बर होथे, है ना संगवारी हो। करण बांधे, हेलो, हेलो भाई, कहाँ से हस? करण बांधे भाई, हेलो, कहाँ से हस जी संगवारी, बताना। देख तू। हेलो, बोलिए भाई साहब। कहाँ से हो भाई, बताओ। ते कमेंट पढ़ जा जी, मैं है आंसर दा। बिलासपुर। बिलासपुर से हो। धन्यवाद भाई, आप मन के बहुत बहुत हमर लाइव वीडियो में जुड़े बर। अउ वैसने मया दया बनाए रहू संगवारी हो, अपन आशीर्वाद देते रहो, हमन ला बहुत ज्यादा खुशी होथे। कैसे चित्रेखा? हाँ संगवारी हो, अतना ज्यादा नहीं, अतना ज्यादा खुशी होथे। हमन बहुत ज्यादा खुश हन संगवारी हो, आप मन के अब्बड़ मया दुलार प्यार आशीर्वाद मिलत हेवय, ओखर लिए आप मन ला तहे दिल से शुक्रिया हे, धन्यवाद हे। अउ कुछ पूछना है आप मन ला? अभी ब्लॉग नहीं डलात हे, बहुत जल्द मैं बतात हूँ, बहुत जल्द ही हमर ब्लॉग आप मन ला देखे बर मिलही। अउ बिल्कुल मैं कंटिन्यू रहूँ, काबर ब्लॉग तो मैं ही बनात हूँ, अब ये बिचारी कहाँ, तो हमसे नहीं रहे कर तो। तो बोलो, कुछ बोलो संगवारी हो, कमेंट करो फटाफट, क्वेश्चन करो, है ना। करण बांधे, तो सब कैसे है भाई? बढ़िया है तुम्हारे तरफ? कैसे लाइव रुक गया जी? एक मिनट संगवारी हो, लाइव कैसे रुक गए है, देखे लगही। मैं अमर भाई दोनों को देखा था, आऊंगा। ठीक है भाई, आबे, बिल्कुल आबे, स्वागत है आप मन के। हमन हा गंडई से हन भाई, अउ आप हव बिलासपुर। बिल्कुल भाई, आप मन के सब आशीर्वाद है, आप सबके प्यार है। आओ हम बिल्कुल आहू। स्वागत है। बिल्कुल मिलबो हमन, है ना चित्तू? हमर घर दुआर में स्वागत है संगवारी हो, हमर घर दुआर में आप मन के कच्ची कच्ची घर कुरिया में। हाँ भाई, बहुत जल्द बढ़िया बढ़िया वीडियो आप मन ला देखे बर मिलही। करण भाई, अउ सब बढ़िया हे तोर तरफ, करण? बस बृहस्पति नमः चलत संगवारी हो हमर गांव में। ओम बृहस्पति नमः दिन भर होगे। अब एखर तबियत एक कन में एखर सुकसुका जाथे संगवारी हो, बिचारी हे। अउ कुछ सवाल करो संगवारी हो, हमन जवाब दे बर बैठे हन, जवाबे दे बर आ हन, है ना? सवाल करो आप मन, हमन जवाब देबो। जल्दी जल्दी जुड़ो संगवारी हो, कोन कोन नहीं जुड़े हमर लाइव वीडियो में। तो मैं तो आप मन से बात करना चाहता हूँ। तो एकर तबीयत खराब हे संगवारी हो थोड़ा से, तो थोड़ा से नाराज हो जाथे। अउ कोई सवाल होही संगवारी हो आप मन के मन में, पूछो। बिल्कुल आप मन ला जवाब देहूँ मैं ह, है ना? कहाँ जाहू? चलो नीचे। हाँ। तो चलो संगवारी हो, आपो मन कुछ सवाल नहीं करत हो, फिर कभू आबो हमन लाइव में, तो फिर अच्छा से बात करबो हमन ह। मिलबो संगवारी हो लाइव वीडियो में, बहुत जल्द मिलबो। अउ ब्लॉग फिलहाल के लिए अभी का है ना, यहीं पास एंड करत हन हमन लाइव के वीडियो ला। आप मन ह हमर लाइव में इतना साथ दे, ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। बस अइसने हमर ब्लॉग वीडियो मन में घलो सपोर्ट बनाए रहू, मया दुलार बनाए रहू, आशीर्वाद बनाए रहू। अउ दे दे चित्तू अब रख दे बोलत हे। गर्मी तो चल रखत हन। अउ लाइन का है, नहीं आए अभी तक लाइन ह हमर गोले छे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज की लाइव वीडियो ला यहीं पर समाप्त करथन। मया दुलार बिल्कुल बनाए रहू संगवारी हो। ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़। चल ठीक है संगवारी, रखत हन लाइव वीडियो, है ना। जाना जाना हे ना तोर दिल के तीर तीर, मोला जाना हे ना, तहूँ ला जाना हे ना, एक